दोनों ना मेरी एक बात ध्यान तै सुणो। बाबा जी ना थोड़े गरम सुभा का है, कदे ओड़ै जाके चबड़ चबड़ करण लाग जाओ। जितना कहूँ ना उतना ही बोलियो। मम्मी, हम इन गोला मोबाइल ले ले। आदेश महाराज जी। आदेश बच्चा, आदेश, आदेश। बताओ कैसे आए बच्चा? के बताऊं बाबा जी, बहुत घणी ए बड्डी दुखियारी सूं, कति घणे कष्ट सैं। गुरुजी के चरणों में प्रणाम। सब कुछ मिटा देंगे बच्चा, सब कुछ। के कही बाबा? बच्चा, ये कह रहा है आपके सभी दुख दर्दों को मिटा देंगे। आप बताओ क्या काम आए हो? बाबा, या मेरी बहू सै अर 3 साल हो गए ब्याह नै, इबे कोई बाळक चिळक ना हो लिया। मम्मी, तेरी बहू या मेरी बहू है? रे बावली बूच, मेरी भी तो बहू ए लागे सै, और के मैं इन्नै माँ बणा ल्यूं? सॉरी मम्मी, सॉरी, मैं भूल गया था। अरे नू बताओ, थाम आड़ै रिश्तेदारी याद दुआण आए हो के अपणा इलाज कराण? बाबा जी, आप न्यू बताओ, म्हारी बहू कै बाळक हो जागा अक ना? माई, आज तक मेरे गुरु धोरै तै कोए खाली तो गया नी आज तक। फेर बाबा जी, आप मेरी बहू नै इसी कोई दवाई दे द्योगे जिसतै इसकै बाळक हो जा? इलाज? इलाज तो ऐसा बांध दूंगा, थारे बारणे आगे तै नीम की डाल ही नी सूखेगी अर ना टहेगी। सारे गाम के नीम कति गंजे हो जांगे। सच्ची बाबा, ऐसी दवाई ले रहा सै? और थम दोनों सासू बहू कट्ठी जामोगी, गूंद भी कट्ठा घलागा, अर थारी दोनुआं की खाट कट्ठी साथ साथ बिछेंगी। अगर ऐसा ना हुआ तो मैं एक इनकी मूछ कटा दूंगा। ना बाबा ना, इसा काम ना करिए ना, ये तो हो जाए म्हारे। रे ओ, डट जा तू। बाबा, मेरी तो रहने दिए, तू इसे नै दे दे, मन्नै तो एक भतेरा यो श्रवण कुमार। ल्या चेले, पुड़िया ल्याओ। ये लो महाराज। ये लो माई की बेटी, बच्चा हो जाएगा, मन्नै खुश करके जाइयो। हाँ बाबा, तन्नै कति राजी करके जाऊंगी, तेरे पांचों लत्ते चढ़ा के जाऊंगी तेरे ऊपर। पांचों लत्ते दे के जाओगी, मैं पत्थर सूं? 5100 रुपए दो और साथ में कोई पीली धातु दो। बाबा, 5100 रुपये? इतनी महंगी पुड़िया सै या? और तम के सोचो, बाळक नुए हो जाएंगे? पर बाबा, 5100 तो मैं ना ले री इब। 5100 नहीं ले रहे हो? तो चैन दे दे बच्चा, चैन। दे दे बेटा, तेरे होणे में 20 तोले सोना दान करया था, दे दे। अर फेर भी तेरे जिसा कमीण का बीज पैदा होया। लो महाराज। झोली में डाल दो बच्चा, झोली में। साधु कभी हाथ नहीं लगाता धातुओं को। जय हो बाबा तेरी, जय हो, जय हो। जय हो बाबा जी। बच्चा। जी महाराज। भक्त गए? जी महाराज। झोली में देखो कितना माल है। महाराज, झोली में तो कुछ भी नहीं है। हैं? पहले नहीं बता सकता था मूर्ख, करवा दी झोली खाली।